बीरा आई ऐ सगना दी रात, गली गली मत फिरदा। दोस्तो, एह् जेह्ड़ा घोड़ी रूपा अस गीत सुना करदे हे, खास करियै जिसलै घर दे बिच, ग्राएं च खास करियै मुड़े दा ब्याह् होऐ ते मुड़े दियां भैनां, भरजाइयां, मामां, चाचियां, ताइयां सारियां मिलियै ते ओह् घोड़ियां गांदियां न। इस घरा दे बिच बी बराता दी त्यारी ऐ ते इक लाड़े दी भैन बैठी दी ऐ, जेह्ड़ी बीरा गी अपने गल्लां सना दी, भई गली गली मत फिरेआं। ओह्दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, इं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? उषा शर्मा। उषा जी, भैनू गी किन्ना चाऽ होंदा भ्राऽ जदूं घोड़ी चढ़दा? दिक्खो, जदूं भ्राऽ दा ब्याह् होंदा ऐ ते ओह् भैनां नी खुशियां ते होंदियां गै न। ते फ्ही मतलब जेल्लै ओह्दा ब्याह् होंदा ते ओह्दे कोला पैह्लें घोड़ियां गांदे, मतलब कुछ भैनां इ'यां होंदियां, ताइयें, चाचियें, मम्मियें बगैरा। ते फिर अस मतलब बीर गी समझाने आं, मतलब घोड़ी दे तरीकै बोलियै। ओह् नच्चियै गांदियां जां खाल्ली बेहियै गै गांदियां? मतलब बेहियै बी गांदे, नच्चियै बी गांदे। इक गल्ल ऐ, चाऽ ते पूरा होंदा। घर भाबी औंदी जेल्लै, भरजाई औंदी ऐ, ननानू दी ते भरजाई दी फिर टक्कर बी बड़ी होंदी ऐ। ओह्दे बारे च केह्? हां, टक्कर ते होंदी ऐ, पर अगर तुस अच्छे र'वो तां टक्कर नेईं बी होंदी। मतलब जि'यां अस मतलब अपने भैनां गी समझगे, इ'यां गै अगर अपनी भरजाई गी बी समझगे, ते फ्ही मतलब कोई बी टक्कर होने दी जरूरत निं होंदी। पर अज्ज अस दिक्खने आं, मता सारा समाज दे बिच औंदा भई ननान जेह्ड़ी ऐ, ओह् घरा दे बिच बड़ा दखल दिंदी ऐ। उसी चेता भुल्ली जंदा, कल गी में बी कुसै दी भरजाई बनना, में बी कुसै दे घर नूंह् बनियै जाना, मेरे कन्नै बी इ'यै किश होई जंदा। खास करियै जेह्ड़ी कुआरियां ननानां न, ओह् बड़ा रोह् पांदियां न अपनी भाबियें पर। दिक्खो जी, असें नी अपनी मतलब भरजाई उप्पर जेह्ड़ा मतलब रोह् बगैरा नेईं जमाना चाहिदा, की कि कल गी अस बी इक कुड़ी न, असें बी कुसै दी भरजाई बनना, मतलब कि ननान बनना, जे बी बनना, मतलब असें मतलब नेईं करना चाहिदा, रली मिलियै रौह्ना चाहिदा, मतलब अपनी भैन दा समान समझना चाहिदा अपनी भरजाई गी। एह् ते रेही ब्याह् दी खुशी। इक खास करियै ग्राएं दे बिच अज्ज बड़ी तब्दीली आवा करदी ऐ। जि'यां पैह्ला जमाना हा, ग्राएं दे बिच कुड़ियां सुरक्षत नेईं होंदियां, की उ'नेंगी शौच करने बास्तै बाह्र खेतरें च जाना पौंदा हा। अज्ज तब्दीली ऐ, स्वच्छता अभियान जेह्ड़ा साढ़े प्रधानमंत्री ने नारा दित्ते दा, ग्रां ग्रां दे बिच शौचालय खु'ल्ला करदे, ओह्दे बारे च, उस तब्दीली दे बारे च तुस अपने ग्रां दे बारे च केह् आखना चांह्दे ओ? दिक्खो जी, मतलब कि इस, मतलब अभी हून केह् होएआ कि शैल मतलब तब्दीली आई साढ़े ग्रां बिच। बड़े सारे स्कूल बने, मतलब पैह्लें नेईं ही, मतलब बड़े सारे लोकें गी शौचालय दे बारै नेईं पता हा, पर जेह्ड़े हून रूल कड्ढेआ मोदी ने, ते मतलब एह्दी बजह कन्नै कि लोकें सारें मतलब कि शौचालय दे मतलब सारें कोला गाइडलाइन लैती, ते मतलब इ'यां मतलब सारें ने हून शौचालय बनाई बैठे। मतलब एह्दे आस्तै एह् ऐ कि अगर जि'यां जि'यां जेह्ड़े पढ़े लिखे लोक न, उ'नें सनागे कि शौचालय केह् ऐ, अगर अस मतलब बाह्र उसी इस्तेमाल करगे तां असेंगी केह् नुकसान होना, ते अगर अस मतलब कि शौचालय यूज़ करगे तां असेंगी केह् मतलब फायदे जां नुकसान होने। पर मैक्सिमम हून साढ़े ग्रांऽ जेह्ड़े मतलब शौचालय बनी गे। इक गल्ल होर ऐ, अस दिक्खा करने भई शैह्रें दे बिच लोक चु'ल्ल निं दिक्खी दी कुसै ने। चौंका जेह्ड़ा ऐ, ओह् सुच्च दबाने आह्ले गै चु'ल्ले न। ग्राएं च अजें बी चु'ल्ली दे उप्पर रुट्टी पकदी ऐ। क्या तुसें बी सिक्खी ओह्की रुट्टी पकाना हा, जां जेल्लै अगले घर जाना ते कन्नै दाजा च चु'ल्ला दूआ लेइयै जाना? नेईं, नेईं, अस ग्रांऽ दे बंदे न, मतलब ग्रांऽ दियां कुड़ियां न, असें सिक्खे दे सारे, मतलब चु'ल्ली रुट्टी बनाना सिक्खी दी। असें कोई जरूरत निं ऐ, जि'यां असें अग्गें जनेहा वातावरण होग, असें उ'ऐ नेहा करी लैना अपने आप गी सैटलमैंट।